लाइव में चौड़ा, लाइव में लोग सभा कर दे। यूट्यूब पर हमारे दूसरा वो सिस्टम चौड़ा गुरु करे के वाला चरणों नमन कार करते देता हैं, महादेव के चरणों नमन करते हैं। सिस्टम नरेंद्र वहीं से भैया, आता है। नीलम दीदी को चरणों ऐसे करे वाला। नमन करते हैं। खाना वाला नहीं चला। गुरु भैया को चरणों नमन करते हैं। बात करके देखा ही यार, सोनो बढ़ावा ना, सब काम हुआ, सोन काम है, सब बढ़ाई। हेलो। सटाक बोली, हिसाब की आवाज एक पर नहीं। बोला बोला, सफाई बोला, सफाई कौन बोला? पहले में नया महीना, दूसरा में चर्चा, दूसरा में शॉर्ट होगा। ए रमन, गुरु जी की सीट कहाँ है? एकदम। अरे लेकिन तो हम दो ही आ जाओ ना, दो आदमी तो बैठ के हेलो। यहाँ पे भेज दो, यहाँ पे वाइफ के बैठे थे। कुर्सियाँ लगा के ना बैठ सकते। हेलो। खा के ना। हेलो। साहेब ने बताया है दीदी, ध्यान से सुनिए। तीन सूत्र दिए हैं, तीन सूत्र के पालन करिए जी। पहला में दया मांगना, दूसरा में चर्चा करना, तीसरा में नमः शिवाय के प्रणाम करना। पहला में दया मांगना है जी। मैं शिव, आप मेरे गुरु हैं, मैं आपका शिष्य हूँ। मुझ शिष्य पर दया करिए महादेव, मुझ शिष्य पर दया करिए महादेव। हे शिव, आप मेरे गुरु हैं, मैं आपका शिष्य हूँ। मुझ शिष्य पर दया करिए महादेव, दया करिए महादेव। तीसरा में चर्चा करना है। दूसरा में चर्चा करना। दूसरा में चर्चा करना है जी, ध्यान करिए। दूसरा में चर्चा करिए, गुरुदेव शिव गुरु पे ध्यान करिए चर्चा। दूसरा में 108 बार प्रणाम करो। तीसरा में 108 बार प्रणाम करिए गुरु के। नरेंद्र भैया को, नीलम दीदी को ध्यान रखिए जी। बताओ। ए रमन, कटवा दे दे। चलिए, कोई दिक्कत नहीं है, धीरे धीरे प्रयास कीजिए। चाहिए, धीरे धीरे प्रयास कीजिए। कह रहा है ना कि चर्चा जिस दीदी को अगर तीन सूत्र जिस दीदी के करने आ गया तो समझ जाइए कि शिव के शिष्य बन गए। तीन सूत्र जिनको करने अभी नहीं आ रहा है, प्रयास कीजिए। इसलिए आ नहीं रहा है कि आप प्रयास नहीं करते हैं, दया नहीं मांगते हैं, चर्चा नहीं करते हैं और 108 बार प्रणाम नहीं करते हैं। वजह यही है, क्योंकि जब घर पे कीजिएगा तो यहाँ भी कीजिएगा। चलिए अब शांति बनाइए आप लोग, हल्ला मत कीजिए। पीछे पीछे और पीछे कोई मत हल्ला नहीं करेंगे। आगे तो हम यहाँ पर सबको देख रहे हैं, पीछे में थोड़ा सा दिखाई ना, पीछे में धुंधुर लोग कोई खबर है, लेकिन कोई बात ना हो। चलिए, चलिए अब एक भजन आप लोग के बीच में रखने का प्रयास करते हैं। इसके बाद में चर्चा होगा। दीदी भी आए हुए हैं। अरे की छोटा की बहिनिया हमारे शिव के चर्चा करावतिया, अरे की जाए नहीं हराए सैया, फोनवा कई के बोलावतिया। सभी लोग ताली बजाइएगा। ताली कौन कौन बजाइएगा? नहीं, जरा हाथ उठाइए तो। बाप रे बाप। अरे की जाएगा नहीं भरावा सैया, ओ बोला बतिया, अरे जाएगा नहीं भरावा सैया, ओ बोला बतिया। छोटकी बहिनिया हमारे शिव के करी करावतिया। छोटकी बहिनिया हमारे शिव के करी करावतिया। एकदम नहीं लग रहा है कि 300-400 लोग बैठे हुए हैं, जैसे लगे था कि 4 गो रेंगन बैठा थे स्कूलवा में खिचड़ी खुआई लगी। अरे अच्छा सबके खिचड़ी में तो बताई ना बनले हैं अभी तुरंत के लिए आधा बोरा चावल फूले का डाल दिए सब तो ओकरा में खाली हाथ दिए और नीमक और मिर्चाई मिला देबै और जइया मिर्चाई मिला देबै सब फरे से खाली। अरे की जाएगा पड़तन पना तोहर अरे रतिया, तोहर बोलौले बाड़े बड़की सभतिया। कहे दीदी ऐसे बैठल है एकदम तो रानी आए भीज गेला है, जैसे लगे था कि रौदा में सूखे था। बन जरा ताली बजाओ बढ़िया से। पड़तन पना तोहर अरे रतिया, तोहर बोलौले बाड़े छोटकी सभतिया। गाँव गाँव घूमी घूमी शिव के शीश बनावतिया। गाँव गाँव घूमी घूमी शिव के शीश बनावतिया। अच्छा, जो शिव के शीश बनाए हैं वही लोग ईमानदारी से हाथ उठाएंगे, जो शिव के शीश बनाए हैं। और सब कोची बनाए थे नहीं तरकारी खाली हैं, बिलायती के तरकारी बने थे। अच्छा जी, शिव के शीश जब तक नहीं बनाइएगा आपको मतलब कोई शिव के चर्चा में आने से कोई फायदा है? किसी को बताइएगा नहीं, शिव के शीश बनाइएगा नहीं तब कोई फायदा है? हैं? बताइए। अरे की पड़तन कन्या तोहर अरे रतिया, तोहर बोलौले बाड़े छोटकी सभतिया। गाँव गाँव घूमी घूमी शिव के शीश बनावतिया। गाँव गाँव घूमी घूमी शिव के शीश बनावतिया। अरे जाएगा अरे जाएगा। हाथी ना घोड़ा ना कोनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कोनो मिलल परमिशन बबुआ के बाप बात कला हूँ के। अम्मा जी से पूछ ली, मिलल परमिशन बबुआ के बाप बात कला हूँ के। छछने जियरवा हमारो रही रही रात बरिया बतिया। छछने जियरवा हमारो रही रही रात बरिया बतिया। जब नैहर जाए के बात अगर रह गलो गुरु बहना लोग, तो तब बाप रे बाप, आगे जी, पीछे जी, पीछे जी, राजा जी, कौन नहीं कहता था। आगे भी जी लगेगा थे, पीछे भी जी लगेगा थे, सब जगह जी। आई जी चलन जी। नैहर से फोन आई है जी, नैहर में बड़का को शिव चर्चा हो गई थी जी, नैहर में शादी हो जी, आगे देखा जी, पीछे जी, मानो जी के भर मार रहा था, जी के कमी कभी नहीं हो सका। लेकिन वही अगर दूसर काम रह गलो, तब देखा दीद बैठा, दीद फूटा, मानो जितना भी आवाज है सब उठाने के पास। अगर अपन काम आ गया तो मत पूछिए। अरे किच्छा चले जियरवा हमारे, अरे की रही रही याद बढ़िया। पतिदेव अगर मना कर दिए कि तोरा नैहर ना हो जाए लगी, तब देखा कि बाप रे बाप, गंगा जमुना सरस्वती तीनों एकरे से निकल जाता। तो अरे की जाएगा के बोला, अरे जाएगा। अंतिम भाव में कहना है, एक बेरी जाए हमरे नहीं हो जावा, ओकर बिहान चली आई हम भगवा। अरे गुरु बहना जी, एक बार जाय दीजिए, सवेरे हम चल आए ना, शिव चर्चा खत्म हो तो ओकर बाद में चले। भले वहाँ जाबो तो हमारी इरादा बदल के 2-3 महीना तक वहाँ संडवा संडवा के आराम से रह जाएगा। एक बेरी जाए हमरा नहीं हो जावा, ओकर बिहान चली आई हम भगवा। रामानुज राजा भैया बड़ी दूर से आवता, रामानुज राजा भैया बड़ी दूर से आवता। अच्छा, ये भजन कौन कौन सुने हैं? यार हाथ उठाइए ईमानदारी से। ये लगा कि बिचवा में एकदम सुखाड़ हो गई ने करता एक लगी हैं? ई ना। पानी सबसे होले नहीं, बिचवा में नहीं होले खाली। पिछवा ना उठा ये नहीं ना उठा। चलो कोई बात नहीं, ना सुने हैं अभी सुन लिए हैं और घरे जाइएगा तो आप लोग यूट्यूब पर सर्च कीजिएगा जायदा।